देखां ल्याओगी बणा के, अक खोआ काढण लाग गी? ल्याई जी। लो चाय। इतना टाइम लगाया करें के? वो सब्जी छोंक रही थी गैल गैल, ज्यां करके थोड़ी सी लेट होगी। पहले एक काम कर लिया कर, दूसरा पाछे छेड़ लिया कर, ना मेरा पारा हाई हो जा, तन्ने बेरा है मेरा। फिर रोटियां खातर तगाजा कर दोगे। के है यो? चाह ना बनानी आवै तन्ने, हैं? अच्छा, बढ़िया तो बन रही है। अच्छी खाऊं? ना। वो ये काम ढंग तै ना करे तू। अर किसे दिन इसे हाड तोड़ूंगा ना, खाट में पड़ी पड़ी कराओगी। मन्ने तम बता दो किसी चाय बनानी है। मैं बताऊंगा इब तन्ने किसी बनानी है। ये हो गया रे? चाय बनवाई थी, चाय पत्ती उसमें गेरी ना, चीनी उसमें गेरी ना, ताता पानी कर ल्याई। के बात, तेरा बाप का खर्चा लागे है? कम तै कम सामान पड़ा उसमें ढंग तै तो गेर लिया करे। इसने अच्छी ढाल समझा दे माँ, ना मेरा हाथ उठ गया ना, उस दिन फिर या उठण जोगी नहीं रहेगी। हाँ, दो चार उठ दी कर, दो चार बैठ दी कर, धरे दिया करे। न्यू बिना ध्यान तो कितना है? मेरा या समझ में ना आ रही। इस ध्यान ने एक काम में रख लिया करे ना। तुमने सारा बेरा है, माँ तो मेरे हाथ ना कौन सिखावे था। हाँ, इब आगी ना माँ, थम बता दो कैसे के बनाना है। या खड़ी माँ, इसने माने, मानने की इसकी सुने, सेवा पानी करे। तो ये बात तुम आराम ते भी कह सको। आराम तै तेरे समझ में ना आवे ना, आराम तै तो कई बार एक बात बता, सारा काम तो ध्यान दे समझाण लगी थी, के बात, कद सीखेगी? सारे मूड की इसी तिसी कर दी। मैं और बना लूंगी। हाँ, यो राशन फ्री का पड़्या है रे, और बना ल्याऊंगी। तो गैस तेरा बाप भरवा के जागा रे सिलेंडर। अरे भागा, कड़ै नाम ले सै। अरे दे दिए धक्के, म्हारी छाती पर मूंग दलेगी सारी उम्र। मर क्यों ना जाती तू? ना छूटता इससे। आ फिर खड़ी होकर सफाई और दे सै, और बना ल्याऊंगी। इसकी बात सुण्या ना करे। मैं तो इसकी क्यां ना सुणूं, मन्ने तो यो देखी भी अच्छी ना लागे। अच्छी तो मन्ने भी घणी कोन्या लागे। तेरा मामा ने कटवा दी रांड। कही थी मन्ने पहले कोई ढंग का बालक देख दिए, पर ना, अच्छी छोरी है, संस्कारी है। ये और मामा ने कोनी कोई बात ना ताऊ रहेगी। ओ मामा ने सारा बेरा था या किसी है, किसी ना है। उसने तो म्हारे गले में घंटी बांधनी थी ना। उसते बात कोनी। फोन मिला के दिए मन्ने। एक बार मैं ताई कने जाया। जाया। मैं तो आप माँ, तू क्यों छोड़ के चली गई अपनी बेटी ने एकली? के के अत्याचार होने लग रहा मेरे ऊपर। जे आज तू जिंदा होती तो अपनी बेटी ने सब क्यां का लखण देती। अरे मन्ने ये छोटी छोटी बात पे पिट्टा है। मन्ने भी बुला ले तू अपने धोरे। सही कही है जगत ने, बिन माँ की बेटी का जीण का कोई अधिकार कोन्या। मेरे पे बणे जिसा करन लाग रही मैं, और फिर भी इब सहन कोनी होंदा मेरे पे। ब्याह पीछे बेटी ने एक उम्मीद रहे, ले घर आला बढ़िया मिल जाओ। पर माँ, मेरे तो जीवन में यो सुख भी कोनी लिख्या, ये मेरी हिमायत ले लेवे। किसके सहारे तेरी बेटी जिंदगी काटेगी माँ? नू बता इब इन्ने लेके बैठी रहोगी के? फूट गो तो फूट गो। यार, इब नयो फोन लाई थी, देखिए क्या की हाय लाग गई। मन्ने तो नू लागे तेरी भाभी की हाय लाग गई सै। वो आई री री रख्या करती है फोन पे। जब तक फोन आया था ना, जब तक उसकी नजर बस मेरा फोन पे ही थी। हाय ना लगी होगी, ये तेरा लक्षण है। भाभी के बारे में उल्टो बोलेगी ना, तो नू ही नुकसान होगा वो। ठीक सै, ना बोलूंगी, जब देखा कौन सा फायदा हो जाएगा, ठीक हो जाएगा फोन। हो जाएगा, तू फिर ये चीज करके देख। करके देख। नहीं होए तो मेरी गारंटी, सुबह उठेगी, वह तो पहले सही पाओगे। लेकिन भाभी तो कुछ नहीं कह देगी। अब भाभी का गुणगान ना कर बंद, और नू बता, नया फोन कद दिवाओगा? यार, मेरे कने अभी इतना रुपया कोनी, मैंने बाबू दे दिया था। बाबू तो क्यों दे दिया? बाबू ने क्या में चाहिए था? क्यों यार, फसल उसल ना करवाई है? फिर वो भाई साहब कमान लाग रहा है, वो क्या करेगा? तो भाई साहब ने तो ट्रैक्टर की सर्विस करवाई है। ना, सारे रुपये बस इतने ही कमाओ है, सारे लगा दिए उसमें ही ना। तो या महीना का खर्चा तो हो गया, मैं करूँ के, नू बता। देख, मन्ने ना बेरा स्याणा, इतना तो जोड़ भी रखा होगा तने, मन्ने फोन चाहिए तो चाहिए। जोड़न वाली बात कोनी, मेरे कने जो था मैंने बाबू को दे दिया। तू इतनो बावलो मत ना होवे, अपने सारी थोड़ा बहुत अपने फ्यूचर के बारे में भी सोच ले। तू नू बता, वे रुपया धरा धरा किमे बढ़ता थोड़ी ना। क्यों ना बढ़े? अकाउंट में गेरे। जमीन ले ली बाबू ने, और के चाहिए? नू बता, जमीन तो नू कहे है, कदे भी ना ठगावे, जमीन ली ओड़ तो सदा काम आवे। एक बात बता, जमीन तो ले ली, आगन चाल के उन जमीन का बंटवारा भी होवेगा, दो हिस्सा होवेगा उनका, ठीक सै? ये तो अपने सारी इनकम ने जमा करे, बस घणी स्याणी, डेढ़ स्याणी है तेरी भाभी, रहण दे, मना कहवावे मेरे कने। तू घणा दिमाग ना लगाया कर, मैं 10 बार नू कह रखी, भाभी के बारे में कुछ मत कहा कर। ना, सही सै, भाभी के बारे में किमे ना कहूँ, मेरे तै कह लो किमे भी ना। क्यों? देख, मैंने एक बार कह दी, मैंने आज ही फोन चाहिए तो चाहिए, ठीक सै, ना लाने हो। अपनी भाभी का मैटर ने कर क्लोज, ठीक सै। और रही बात फोन की, जो तन्ने ना दिवाना ना, तो मैं अपने घर का तो कह दूंगी, मेरा भाई बस एक फोन करने की देर सै, इब्बे फोन ल्या के देवेगा, फिर तू अपनी इमेज की सोच लिए। यार बाबू, तू बार बार ना घर का की धमकी मत दिया कर मेरे ते। तू बस 15 दिन रुक जा, 15 दिन में तेरे ते नया फोन ला दूंगा चकाचक को। ठीक सै, जे तू कहे है तो। फिर नू बता, अगलो भी आईफोन ही चाहिए के? हाँ तो, और भी एंड्रॉइड फोन में मन्ने मजा ना आवे, रील राल भी ढंग की ना बने उनमें। तो यार एंड्रॉइड ही ले लेना है, नहीं फिर वो सैमसंग को ले ले कोई ठीक ठाक सो, ये बहुत महंगो सौदो है, फिर दोबारा फिर वही बात। तो ठीक सै ला दूंगा यार, तू तो छो हो जाए जब ही। अच्छा, ठीक सै। नू कर, मन्ने भूख लग रही है, रोटी ला दे। बेरा ना बनाई है कि ना बनाई, मैं तो गई ना हूँ रसोई में। अच्छा, रोटी भी भाभी बनाओगी? तो और कौन बनावेगा? जा यार, तू ला दे यार, मैं तो दुखी हूँ, जा। घलवा ले, रुक्का मार दे, घाल ल्या देगी, मेरी भी लिया। मैं तो तेरे हाथ तै खाऊंगा, फोन तो चाहिए तन्ने, रोटी वा ला के दे, यो के मतलब है? तो घाल के तो ल्या के दे सके सै, फिर मैं खुआ दूंगी। ना, ना, घाल के भी आपने ल्याणी पड़ेगी और खुआओगे भी आप ही। ठीक सै, फोन भी तो मंगवाना सै, तो ले आऊंगी। हाँ, तो करना तो पड़ेगा ही। ये राम भी बेरा ना के करके छोड़ेगा। टम टम लाग रहा, न्यू कोनी के तो चोखा ए बरस के खोल दे ना, बिरान माटी कर राखी सै। सारा बीत गया भाई। ओए, किधर बैठी सै? न्यूए बैठी हूँ मैं तो। के रही, तम पंचायत में गए थे? के रे यार, बेरा ना किसा जमाना आ रहा सै। रामफल का छोरा तीन बळद आली बहू लेकर आ रहा सै ब्याह। आज थी पंचायत उनकी, अगली ने बोली मैं ना जाऊँ उल्टी। ये कानून भी इसे बन रहे सैं, के करते हो? कड़े चाल थी म्हारी। कानूनां ने तो न्यू लगा लो, आधे ढूंढ उजाड़ दिए। पहले पंचायत में फैसले होया करदे, मान्या करदे। अर इब बस पंचायत तो नाम नाम की रहगी। छोड़ इन बातां ने, रोटी घाल ले, भूख लाग रही सै। रोटी? रोटी के भी उसने बनाई होंगी, इतनी का मेरी बहू कोनी आ रही वा। फिर या बना दे, के दिक्कत थी? ना तू बना दे, आसंग ना होगी उसकी। आसंग ने के, उसको गोली लाग रही है और मैं रोटी बनाऊंगी? उसने दाल बना के धर दी, जबकि मन्ने बेरा है ना कि थारा बेटा दाल ना खाया करे। ये जब चटनी बना ले, खा लो चटनी बना के। तो चटनी या बनाओगी मेरी बहू? क्यों, के हो रहा है? के हो रहा है? या काम करण खातर ले रखी के? ये घणी तेरी मेरी मत ना रख्या कर। ले बेटा, तेरा गिलास। तो तेरी मेरी की के बात हुई? मैं तन्ने कई दिन का देखण लाग रहा सूं स्याणी, एक हांडी में दो पेट बणा करे, दोनों बालकां ने बराबर रख्या कर। बराबर हो ने, जब बराबर राखे जाया करे सैं। क्यों, किसी की कमी सै उसमें? अरे गरीब घर की सै बस। तो खूबी कौन सी है? और गरीब घर ने के न्यारा, एक बता। मन्ने पहले ही कह दी थी, अक मन्ने या पसंद कोनी, और फिर भी साला जीजा ने दोनों ने मिलके ना यो रिश्ता करवा दिया। छोरे ने पसंद थी, जिंदगी तो उन्हें गुजारनी थी ना गैल। रहण दे। तेरी पसंद नापसंद के चाल रही उसमें? छोरे ने भी कितने न्याल कर दी ना वा। टूक मांगे टेम पे तो टूक मिलदे ने, चाह पानी मांगे तो चाह पानी मिलदा ने। हैं? बिरान माटी करा के वो टिंगर की भी खामखा ने हेर के बैठा दिया। तन्ने ही दिखे वा सारे दिन ठाली, मन्ने तो बेचारी सारे दिन काम करती लागी रह सै। हाँ, बस आंगन में एक बनी ना हांड्या, एक बनी ना हांड्या, बस काम करी जावा। बात क्यों करे काम को? मैं तेरा समझाऊं सूं, मान लेगी तो बढ़िया, ना दोनों का बुढ़ापा खराब होना है, बताऊं सूं। मान राखी सै, और क्यों बुढ़ापा खराब होगा? रही बहू, सेवा तो मेरी या ही करेगी। कई बार इंसान जो चीज देख्या करे ना, वे साची ना होया करे। मान ले इन बातां ने, बूढ़ी हो रही सै, थोड़ा बहुत जिंदगी का एक्सपीरियंस मन्ने भी सै। थमने तो किमें घणा ए हो रहा है, पंचायत में जाण लाग गए ना ज्यादा, और मन्ने शिक्षा देने की जरूरत कोन्या, मन्ने दिखण लाग रहा है, और जो करूँ ना सही ए करण लाग रही हूँ। कुछ ना दिखता तन्ने, तन्ने दिखे माया, धन, गुण ना दिखते किसे के। सुधर जा। सुधर रही हूँ, बिगड़ी कद थी, और माया बिना तो किम्मे भी कोन्या। खाली हाथ आया था तो मेरे खाली हाथ जाओगा। फिर खाली हाथ जाएगा तो बरतण नै तो चाहिए, आड़ै रहवांगे इतने के आज ए मर रहा सां। फिर तन्नै मैं समझाऊं सूं, जिस घर में 24 घंटे कलह चालती रहे ना, वो लक्ष्मी भी ना आया करे, हमेशा कलह होया करे। लक्ष्मी तो आ रही है, बस वा है कलहकारी तो, काले मुंह वाली। जब उन्हें बढ़िया नजर तै दिखेगी ना, तो भाई बढ़िया दिखेगी, काले मुंह वाली ना दिखे। इस सोच नै सुधार ले। मेरी सोच तो सही है, पर उसकी सोच नै कौन सुधारे? किसी घर में बड़ी थी। तो ये बात सै, इब दो टूक मिल जाएंगे, अक बाहर होटल पर जा खा के आऊं। कहूँ उसनै होटल पे क्यों खा के आओगे? बनाओगी रोटी, ल्या क्यां खातर राखी सै, काम ना करेगी तो। तेरे के हो रहा सै? मेरा ना भैया, लुगाई भी के चाहो सै, 24 घंटे बहू के पाछै पड़ी रहनी। मैं दोनों नै बराबर रखूं। एक्शन। इब सो लेगी। यू के करण लाग रहे हो जी, या क्यों तोड़ दी? क्यों? तेरे पैसे लाग रहे हैं इसमें? मेरे पैसे लाग रहे हैं ना? मैं किमे करूँ, चाहे मैं इस घर का आग लगाऊँ, तेरा बोलण का कोई हक कोनी। क्यों जी, थारा ब्याह ही आ रह्यो और थारे और मेरे पीसे बांटे किसने? ये नुकसान तो अपना ही हो गया। मेरा ब्याह ही आ रही है तो सारे फर्ज पूरे करा है? एक पति के प्रति के फर्ज होने चाहिए? आगे बढ़ जाए एसी के नीचे, बाहर चाहे किमे भीजो, किमे गलो, तन्नै कोई मतलब कोनी। इब तोड़ दी ना, इब बाहर रहेगी, आप तन्नै बेरा पाट जाएगा। मन्नै जी एसी का शौक कोनी। वो तो मन्नै बेरा है, एसी का शौक तन्नै कितना आवा था, की करया नीचे सोई सै, थारा पंखा ताईं का जुगाड़ कोन्या, एसी मिल गया रे, महारानी के ढाल सो जा बस, काम पड़्या रहो, तन्नै कोई मतलब कोन्या। बहम सै थारा कि काम पड़ा रहे, ना तो पूनम काम करती ना माँ, सारा घर का डांगरां का काम मैं ही करूँ हूँ, फिर के दो घड़ी आराम भी कोनी कर सकूँ। मेरी आँख फूट रही है, मन्नै दिखे कोन्या कौन के करे है? आधा काम तो माँ करे है अर बचोड़ा पूनम करे है। कोई ना करता जी, सारा काम मैं करूँ हूँ। तू करे है? हाँ। तो मेरे लत्ते धोए हैं, 2 दिन हो गए पड़े नै, मखा देखा आप्पे धो दे, आप्पे धो दे, दिखे कोन्या तन्नै? मशीन पे जितने कपड़े रहे वे और अपने मेरे रूम के जितने भी हों वे, सारे धो इकट्ठे करके, तमने के बेरा कड़े टांग दिए। वो मन्नै ना बेरा तू कित्ते ठा ठा के धोवे है। मेरे कपड़े 2 दिन हो गए पड़े, तन्नै देखना चाहिए कि मेरे कपड़े कित सैं, कित ना हैं। सफेद शर्ट की बात कर रहे होंगे। हाँ। तो वा तो धो दी मैंने, अलग तो धोई है। वो साड़ी के बीच में थोड़ा रंग लाग गया शर्ट के। तेरी कितनी गलती माफ करूं मैं, हैं? कर दी शर्ट की नास। तन्नै बेरा कै रुपये की थी? 2500 रुपये की शर्ट सै वा। कदे देखा है 2500 का कपड़ा? ब्लीच ला दियो मार्केट में तै, वो तो धो दूंगी फिर साफ हो ब्लीच ल्या दियो, कर दे उन कपड़्यां नै खराब, गाल दे ब्लीच में। पहले रंग लगाओगी, फिर ब्लीच लगाओगी। यो ए काम सै मन्नै, और किमे काम कोन्या। तेरे ताईं ए समझाए जाऊं, और भी दिमाग चलाने पड़े हमने, और भी काम है बाहर। यो घर का खर्चा न्यू ना चल रहा। मैं आगे तो ध्यान रखूंगी। आगे ध्यान रखूंगी, या ए बात कहवै है सारियां, लेकिन ध्यान कदे राखणा नहीं तन्नै। अर कै बजे हैं इब? ओड़ां नै पहले सोण खातर आ गई। ना, सोण खातर कोनी आई। तो? मन्नै तेरे तै बात करनी थी। मन्नै तेरे तै बात ना करनी, बस। मेरे चाचा के छोरा के जाणा है, कुआ पूजन सै उनका। के करेगी जाके? नंगड़ा के? के मिलै उड़ै? अड़ै सुथरी रोटी मिलण लाग रही, ताऊ लत्ते पहरण नै मिलण लाग रहे, ताऊ आराम करण नै एसी आगे थी। सैं तो मेरे पीहर के, माँ बाप तो कोन्या, चाचे ताऊ बुलावैं हैं। अरे किसे के ना हो चाचे ताऊ, किमे न किमे उननै तेरे तै लोभ लालच होगा, ज्यां तै कर दिया होगा फोन। अरे एक बार तो करया ए करें, न्यू थोड़ी सै एक बार फोन करते ठा झोला अर चाल पड़ी। कितने दिनां में बुला रहे, ऊपर तै रक्षाबंधन आ रहा है। मन्नै ना बुलावैं, मेरे खातर कोनी कही? आपकी कही है, जद तो मैं कह रही हूँ, उन्नै न्यू कही है, बटेऊ नै लेके आइए। मेरे धोरै तो कोनी फोन करया। इसी ए बटेऊ की चिंता होती तो नंबर भी हो धोरै मेरा। अलग तै फोन करेंगे आप। कित्ते ना जाणा, तेरे बिना उनका कुआ पूजन रुकै ना। आड़ै घर का काम कौन करेगा? माँ करेगी, मैं करूँगा? काम कर, मैं तावली निपटा लूंगी, खड़ी खड़ी लेके चालियो। बहुत दिन हो गए गाँव भी देख्या। अर गाड़ी का तेल फूकेगा अर खर्चा लगेगा, वो भी पूरा कोन्या हो। आड़ै तो केले के भी गोज तो लाग गए हैं। यार दोस्तां न्यू ही घुमाओ तुम गाड़ी में, जबकि तेल कोनी बळदा। उन खातर तो फूकूंगा, अर कमावणिया मैं हूँ, वो मेरा काम है, मन्नै कित खर्चा करणा है, कित ना। तू इस बारे में बतावण आली कोई कोनी। म्हारी खातर ही तो कमाओ, मैं के किम्मे कोनी लागदी थारी? तू मेरी किम्मे ना लागै, तू मेरे गळ में घाल दी जबरदस्ती। मन्नै 1% भी तेरी शक्ल आच्छी ना लागै। मेरा दिन खराब चल्या जा है तेरी शक्ल देखते। तो कित चली जाऊं मैं, मर जाऊं के? मर जा, कुआं में पड़ जा, मेरा पंडा छोड़ दे। और कितै कर ल्यूंगा मैं तो ब्याह। कद छोड़ेगी पंडा महाराणी? समझा समझा छेक लिया तन्नै। डंगर हो वो भी समझ ज्या है, पर तेरे दिमाग में कोनी बड़ै बात। तो मैं भी अपणे आप में खूब बदलाव ल्याई। तुम कह रहे हो जिस ढाळ मैं रहण लाग रही, और के करूं मैं? तुमनै ना कोई काम अच्छा लागता, ना मैं अच्छी लागती, मन्नै बता तो दो। अरे। तन्नै किस ढाळ माणस अच्छा लागै, मैं उस्से ढाळ रह लूंगी। मेरा तो दिमाग भी काम करणा छोड़ गया। तन्नै समझा समझा के, तेरी प्यां प्यां सुण के, ना कोई ढंग की आती इस घर में, इस घर नै संभालती, बढ़िया मेरे तै प्यार करती, हैं? तन्नै बोलण ताईं का बेरा कोनी, अक अपणे आदमी तै किस तरह बतलाया करें। ना तन्नै माँ ताईं बोलण का बेरा, अक सासू नै किस तरह के बात बताया करें, हैं? के करूं तेरा, धोकूं के, आरती लेकर पूजा करूं के तेरी? अपणी ओड़ तै जी किते भी कमी ना छोड़ी। अरे कमी ए कमी छोड़ै है तू, कोई काम पूरा कित करै है? चल, लेकर मन्नै सफाई दे है। आप तो बात करण आई थी, मन्नै बेरा है एसी नीचे सोण आई थी, आदत पड़ रही है ना, सो लिए। दिमाग का दही करके धर। उरे नै आ रे छोरे। के हो गया बाबू, इब तू के कहवेगा? तन्नै अर तेरी माँ नै सूं खा राखी है के? अक घर तै कलह ना डिगण देणी। मन्नै के करया है? जो कलह करै उसनै तो कहता कोन्या, बस मेरे ताईं कह दे। तमनै माँ बेटा नै दोनुआं नै वाए भूंडी लागै सै बस। क्यां तै भाई, के लेख खा राख्या उसनै थारा? उसनै? उसनै मैं बाबू तन्नै सारी बात बता दूंगा ना, फेर तू मेरे पै छो झाड़ेगा। भीतर एसी में जाके बड़ै थी, अर वो तो मैं आगे खड़्या था, जब उल्टी हो ली, मन्नै बूझी जब न्यू कह, मैं तो आप तै बात करण आई थी। फेर उसका घर कोन्या, कमरा कोन्या? छोड़ दी वा एसी, इब बड़ लेगी उसमें, आदत पड़ रही थी। नुकसान करया? तो के करूं? मैं न्यू कहूं घर नै बसा ले, सही रहेगा। मान जा मेरी बात नै। मैं तो घणी ए बसावण की कोशिश कर रहा हूँ, पर वा तेरी महाराणी बसण भी दे। सीधी बहू मिल रही है बेटा। सीधी? हाँ, जब मिल जाए ना उसी, तब भीतर पावै सारा कुणबा इस ताईं, जितने तम जुल्म करण लाग रहे सो। इस तै भी टेढ़ी होगी कोई? मन्नै तो ना लागता इस तै टेढ़ी कोई लुगाई होती होगी। तब मन्नै भूंडी लागै सै। मेरे आगे ताती बेचारी नै चूं भी ना करी सै उसनै। तेरे आगे क्यों करेगी? न्यू बेरा सै, अक बाबू आगे भी ये बकवास करेगी, तो फिर सारा कुणबा एक सा हो जाएगा। एक नै तो अपणे पक्ष में रखेगी, बड़ो चपलो की। अपनी माँ की सिखाई मन्ना चाले बेटा। मन्नै बेरा सै तेरी माँ जिसी सै। बाबू, मैं किसे की सिखाइयां में कोन्या। न्यू बता, उसनै न्यू नहीं बेरा के अक पति तै किस तरह बात करया करें, घर का काम क्यूकर करया करें। मैं सारी हाण देखूं हूँ, कदे लतड़े न्यू पड़े पाओगे, ना झाड़ू पोछा पाओ, बर्तन सै भांडे दो दिन के पड़े रहेंगे। हैं? कुत्ते उनमें मुंह देते हांडैं, उनमें हमनै रोटी घाल के दे दे है। ये चीज तेरी माँ नै अर तन्नै दिखै बस, मन्नै क्यों ना दिखती इस घर में? तू घर में रहता तो कोन्या, तू तो बाहर रह के बैठक में बैसे। भीतर की बातां का तो हमनै बेरा है ना, मन्नै बेरा है के मेरी माँ नै बेरा है, के उस आगली नै बेरा है जो कर रही है। बेटा, मान जा मेरी बात, सुख पावैगा। सही कहूँ सूं ना, पाछै पछताण के सिवा कुछ हाथ में नहीं रहेगा। मैं इसनै तलाक देण नै हो रहा हूँ भाई, छक लिया मैं इस तै। जी तो मेरा ऐसा कर रहा है, जणू ढूंढ नै दूं बेच, अर तमनै कर दूं बेदखल, अर जाके तो मंदिर में बैठ जाऊं। अरे घर में बड़ण का चोर हो रहा हूँ, 24 घंटा रोला रह सै घर में। बस ढूंढ नै बेच दी हूँ, अर मेरा दादा बेच जाता तो? दुखी पान तो और मैं क्या करूँगा? कित जाए बे? जाऊँ हूँ किते, दोस्त का फोन आ गया, न्यू कहा। दोस्तां के चक्करां नै छोड़ दे। अरे घर कै नै देख ले। घर में रहूँ हूँ बाबू, दोस्तां का भी काम आणा जरूरी है, वे भी मेरे काम आवैं हैं। खेत में स्प्रे कौन करवा के आया था? तू गया था शायद। एकला मैं था, तीन जने मेरे दोस्त थे। फिर मन्नै सारी उम्र का ठेका ठा रख्या है के काम करण का? तो जब मैं तो कहूँ सूं, वे मेरा काम करवावेंगे तो उनका काम मन्नै भी आणा पड़ेगा। जा, माथा मन्ना मारे, अर समझ जा। समझ रहा हूँ, तेरी बोड़िया नै समझा लिए ना, फिर मैं हड्डा तोड़ूंगा। अपनी जगह ठीक सै, अपना आपा ठीक कर लो पहलां दोनों जने। सिरे, मैं तो राम नै झड़ लगा दिया। रोज का काम हो रहा है, कै दिन हो गए बरस दिया नहीं। सही है, जब हो जाएंगे चावल चूवल के धान हो जाएंगे बढ़िया, और तो के सै। धान तो हो जाएंगे, ये भी तो बिरान माटी हो जाए ना, तो कितने काम में बड़ा आंदा है। डांगरां का जमा झोड़ा हो जाए इस मौसम में, क्यों ना हकता हूँ चरण पीन पाऊँ वे भी। मैं लिया हूँ। फिर लिया मैं दूसरी, बेच दे। राम राम चौधरी साहब। राम राम चौधरी। राम राम चौधरी नै। राम राम। आओ बैठो। के बात, न्यू कुकर मुकर बोलो हो, उखरे उखरे। के बात चौधरी साहब, चौधरी नाराज राखो हो? ठीक है, आदत हो रही सै इसी, मन्नै बेरा सै। जाके मैं चाय पानी लिया दे। चौधरी नै, बुढ़ापे में घणी जरूरत पड़्या करे माणस की, न्यू ओखरे ओखरे ना रहा करो। फिर म्हारा के सिर फूट रहा है, ओखरे ओखरे रहने? मेरा तो बोले ही सास है, इसनै कड़े गेर के आऊंगी। चलो कोई बात ना। चौधरी साहब। न्यू अचानक किस तरह ना होया, पहलां न्यू बताओ। वाए बताऊंगा मैं। पोता हो रहा है। अच्छा? हाँ। ये तो बड़ी खुशी की बात है। हाँ, न्यू समझ लो, 15 तारीख का कुआ पूजन सै। अच्छा, अच्छा। हाँ, और सारा परिवार नै आणा है। जरूर आवांगे जी, क्यों ना आवां? के बात चौधरी, थारै खुशी? अरे सा, के आणा सै, के सै इनका भूखे नंगड़ां के? क्यों, के बात होगी? ये हमेशा ओळी बात करनी आओगे तन्नै? ओळी बात कोनी, ठीक कहूँ। और छोरी तो नू सूखी टिपा दी थी इननै, इब जलवा पूजन पे न्यारे बुला है, उड़ै बुला के भी बेइज्जती करोगे के म्हारी? चौधरी नै, किसी बात करण लाग रहे हो? माणस का मान सम्मान हो है, दूसरे के धन तै कै दिन काम चला लोगे? हमनै जरूरत कोनी, म्हारा भतेरा धन सै। और रही मान सम्मान की बात, तो बहुत सै म्हारे धोरै। थारले मान सम्मान खातर उड़ै कोन्या आवां भी। फिर भतेरा धन सै तै क्यों कहण लाग रही है इन्नै? अगला का जिसा ब्योंत था, उसा करते दिया था ब्याह। रहण दे ब्योंत नै, दिखै सै ब्योंत था। नीत गेल बरकत होया करै, इनकी नीत साबत कोन्या। मैं न्यू कहूँ, घर में मेहमान आ रहा है, इस जुबान पर कंट्रोल रख ले, ठीक सही कहवै है बाबू, माँ के गलत कहवै है? मेरे बाप नै भी तो दिया होगा। ए बेटा, की कति धरती माटी करा था। ए बेटा, ये बीरबानी तो मान लो अनपढ़ सै, तू तो पढ़ी लिखी, तू के बोलण लाग रही है? चाचा सही कहवै है माँ, अनपढ़ और पढ़ी लिखी के करेगी इसमें? मतलब अनपढ़ और पढ़े लिखे सारे बराबर हो गए। मैं न्यू कहूँ, एड़े अपनी बेइज्जती करवाण आए हो के? जिस पां आए हो ना। चौधरी साहब, यो के प्रोग्राम कर रखे, के शिक्षा दो इन बालकां नै? ओहो, कहण भी इस तरह लाग रहे हैं, थमनै तो बड़ी सुथरी शिक्षा दे रखी तेरी छोरी ताईं। क्यों? क्या का लक्षण कोनी उसमें? क्यों, घर तै बाहर ना गेरा मेरी छोरी? कसर भी ना छोड़ राखी। अरे मैं न्यू कहूँ डट जा। डट रही सूं मैं तो। उसनै बोलण का लक्षण ना, पहरण का लक्षण ना, ओढ़ण का लक्षण ना। वाह बेटा, बहुत बढ़िया संस्कार दे रही है। चाचा, मेरा तो बढ़िया संस्कार सै, पर मैं न्यू कहूँ, अपना लेवल का घर ढूंढते, ठीक सै? इतना अमीर खानदान में देनी जरूरी थी अपनी बेटी, जो औकात ही ना थी तो थारी। बेटा, दो पीसे हो जाए ना, तो घणा नहीं बोल्या करदे, ठीक सै? अपने बरत लिया करें हैं। दो पीसे न्यूए होगे, कमाया है जब होए सै। तो हम के न्यू कहां, तम बैंक चोर के ले आए हो? हमने कद कही थी तुम चोरी करो हो? चोरी भी थारे बरगे कर सकें हैं, हम नहीं। माँ, असली बात तो यही है, उसका संस्कार दिखण ना लाग रहा है। हाँ। किस तरह बेटी का घर में आके कुकर बोलण लाग रहा है। संस्कार तो तेरे दिखण लाग रहे सै, बड़े छोटे शर्म करे सै, के लागे तेरा? बाबू, घणा ही लेकर आ रही हूँ मैं, ठीक सै? मेरे बाप नै भतेरा धन दे रखे है। और चढ़ा ले सर पे। चलो चौधरी, छोड़ दो इन बात। चढ़ाना सही है। चौधरी, कोई बात कोनी, तमने कही और हमने ओट ली, क्यों बेटी आले हाँ। इन्हें सा सुणांगे थारी। न्यू कहूँ था एक बार छोरी तै मिल लूं। क्यों? मिलके नै के न्यारा दे के जागा? और मेरी बात सुन, जब मिलणा है ना, तो उसनै ले जा, सदा खातर है। अड़ै कोई जगह कोनी फिर उसनै। चौधरी, हाथ जोड़ूं सूं, बेटी का घर बसदा देखना चाहूँ, उजड़दा कोनी देखूं मैं। और के बोलो बोलण लाग रहे हो, अगर बेटी नै ले जा, इसा कौन बाप सै और कौन चाचा है जो बेटी नै घरां राख लेगा? सै किसे की हिम्मत? कोनी हिम्मत तो चले जाओ चाचा। चौधरी साहब, ये तो बावली हो रही है। मैं माफी मांगू हूँ और पूरा परिवार आओगा, अब चिंता मत। क्या नाम की माफी? हम तो कोई ना होवे। चौधरी साहब, आए के मेरी खूब इज्जत होगी और खूब मान सम्मान हो गया। और मेरी इतनी हिम्मत कोनी, मैं बाहर खड़ा रह जाऊंगा। मेरी राम राम माने चौधरी साहब, मजबूर हूँ मैं। चौधरी साहब। बाबू, जाण दे ना। ये चौधरी साहब, साहब कमाण के लायक सही हो। होगी राजी। पड़ जी कालजे में ठंडक है। इज्जत उनकी करी जाया करे जिनकी इज्जत हो। अरे कितने मान सम्मान तै आया था, न्योता देण आया था। दे राख्या न्योता, इनका जाके करणा भी के सै, खामखा ना काम और थकेगा। बढ़िया सै, खाते पीते घर की सै ना, जे किसे गरीब के पैदा होए तो नहीं बेरा पाटे अक एक बाप का दर्द के होया करे। बस सारी हाण ये रांडी रोणे ना रोया करो। रांडी रोणे तो लागेंगे, बढ़िया बात जो कह दूँ सूं। ये बढ़िया बात है ना, पंचायत में चालेंगे, अपने घर में ना चाले। बहुत बढ़िया करण लाग रहे सो। वो आदमी के ऊपर के गुजरी होगी। हाँ भाई कुंडू। राम राम भाई। राम राम। ये क्या हो रही है? बैठो। के बात होगी? ये चौधरी आया था, वो गए रोते रोते, क्यों, के बात है? भाई तन्ने आच्छी ढाळ बेरा है, ये घर में मेरी चालती तात ना। वो नोता देण आया था, पर तेरी बहुड़िया ने ओली सोली सुणा दी उसते। फिर? फिर के, बुरा मान गए वो बात का, अर किसे ने बुरा ना लागे। घर आएड़ा का अनादर थोड़ी करे ऐसे करे। या बात तो मैं भी समझाऊं था भाई। फिर? पर मानती तो कोनी अगली। हाँ भाई, बतानी पड़ेगी, रिश्तेदारां की इज्जत कै ढाळ हो सै। भाई, मन्ने तो सारी बात का बेरा सै, पर ये बन्नो का के कर लिया बैठा रखी, या किसी ने थापती है कोनी के मैं। हाँ भाई, घर का बड्डा स्याणा है, ये के हो रहा है? भाई, तन्ने आच्छी ढाळ बेरा, मजबूर हो रहा हूँ मैं। तो मजबूरी तो एक बात है, हर घर में होती होगी। मैं भी देखूं भाई, समाज के सोचेगा, आस पड़ोसी के कहेंगे, पर इब के करूं? तो घर के आए हुए आदमी का तो कुछ चाय पानी का तो क्या है उसका? ठीक सै भाई, के कहूँ मैं? चाय पानी बनवा दूँ के मैं? ना, मैं तो भाई उसने प्याणा था, मैं तो के पीऊंगा चाय, उसने ना प्याई जब। मैं तो कहने आया था, तन्ने समझाने आया था। सारे किते के खोट में ल्या दिया मैं लुगाई ने। देखी भाई भी के के सुणा गया सै, पर इसका अक्ल ना आवे। बस, बहुत हो लिया। इब इबका माफ कर दो जी, आगे तो कोई गलती ना हो। इब इबका माफ कर दूं? कितनी बार माफ करूं? गलतियां पे गलती, गलतियां पे गलती। तो मन्ने घर तै तो ना काढो। तो के करां? यो काम तो बहुत पहले कर देना था। माँ, बस, इब मेरा सिर के ऊपर का पानी गया है ना, ज्यां तो मन्ने यो कदम ठाया है, इब इसकी कोई जगह कोनी इस घर में। मैं एक कोने में पड़ी रहूंगी, सारा घर का काम करूंगी, थारे एसी के आगे भी कोनी जाऊं। एसी के आगे? कोने में? पड़ कोने में, ले, पड़। म्हारा जीना हराम कर रखा है इसने। तो आपने बहुत पहले कर देना चाहिए था। कृष्ण, बेबे, खड़ी हो। ए, खड़ी हो तू। घर में नौकर की जरूरत। भाई। क्या हो रहा है? अरे, क्या हो रहा है भाई? इसके कारण म्हारे घर में कलेश हो रहा है, शांति नाम की चीज नहीं। अरे कृष्ण, ये तेरे संस्कार हैं या दोस्ती है तेरी म्हारी? भाई, के करूं राहुल, मजबूर कर दिया इसने मैं। आई थी उस दिन तै। चरित्र की गल सै, तेरा घर घेरन लाग रही है, इज्जत नहीं करती तेरी। अरे, इज्जत है तो ना करे। तू भाई सुन, दोस्ती के नाम पर कलंक है एक। भाई, के मैं सोच ले राहुल। के सोच ले? हमने म्हारा घर बसाना है, और या जब तक घर में रहोगी ना, म्हारा घर में। तने तो सात पीढ़ी का दाग ला दिया। के करूं यार राहुल, मैं तो इब भी माफ कर दूंगा इसने, जै इब भी सुधर ज्या तो। इतना ही कर सकूं, इस तै फालतू मैं के मना कर सका। लेकिन इब तै आगे कोई गलती पागी ना, फिर मैं इसने 1 मिनट में कोन रखूं इस घर में। अरे कृष्ण, तू इतना बदल गया। अरे पहले तो ना था तू इसा। क्या हो गया भाई तेरे इसा? तेरा यो रूप तो भाई पहली बार देखा मैंने। इसने बदल दिया मैं, इसने। सारी इसकी मेहरबानी है। अरे तू इतनी क्यों सुनने लाग रहा है इसकी? भाई, घणा ज्ञान बांटना रहण दे, ठीक सै? तेरा घर आ जा, अपना घर संभाल ले। मैं ज्ञान कोनी बांटूं, ज्ञान थमने लाग जाएगा। जै यो किमे उल्टा सीधा करेगी, इसका इज्जत नहीं, और जै किमे कुबद का काम हो गया, तो सारा कुणबा चक्की पीसोगे। अरे भाई, थम इतनी इसके गैल अत्याचार करण लाग रहे, थमने थोड़ी माड़ी भी नहीं सोची। अरे इसके भी तो इज्जत होगी, और जै इसने किमे उल्टा सीधा कर लिया, सारा कुणबा जेल में चक्की पीसोगे, बचाणिया नहीं है कोई। इस ढूंढ के तो लाग जाएगा थारे के ताला, और गांव में कोई जमानती भी नहीं मिलेगा। कित ध्यान है थारा, कित खो रे हो? भाई राहुल, गलती होगी यार मेरे तै। बेरा ना, मेरा दिमाग का काम करना छोड़ गया था। सैनी। देख, हमने माफ कर दे। इब पाछे तन्ने कुछ ना कहवां। अर दाऊ रखांगे। और तन्ने किते जाने की जरूरत कोना, तू ऐड़ी रहेगी। हाँ, तेरे पे जितना काम हो ना उतना कर लिए, हाँ। बाकी हम मिल के कर लेंगे। हाँ, मैं करया करूंगी काम। हमने गलती मांगण की कोई जरूरत कोन्या, और मैं कदे भी इसा कदम कोन ठाऊं जो थमने जेल में जाणा पड़े। मेरा आत्मसम्मान हो आप। मन्ने तो बस इस घर में और आपके दिल में जगह चाहिए। देख ले भले आदमी, कैसी अच्छी बात कर रही है, इतना अत्याचार होने के बाद में, और थम नालायकी पा गए। माफ कर दिए सैनी मन्ने। ना जी, हाथ ना जोड़ो। चलो, आपां राजी राजी रहांगे। चलो राहुल भाई, चल, चाय पाणी पी के जाइए।